सुरभ्यै नमः। ॐ कामधेनवे नमः। ॐ महालक्ष्म्यै ॐ नारायणं नमस्कृत्य देवीं भुवनेश्वरीं प्रवक्ष्यामि व्यासेनोक्तां सनातनीं यस्य श्रवणमात्रेण सर्वपापै प्रमुच्यते। गवां निश्वासितं वेदाः सषडङ्गपदक्रमाः शिक्षा व्याकरणं च निरुक्तं ज्योतिषं तथा एतासामग्रशृङ्गेषु इन्द्रा विष्णु स्वयं स्थितौ शिरो ब्रह्मा गुरुस्कन्धे ललाटे वृषभध्वज कर्णयोरश्विनौ देवौ चक्षुषो शशिभास्करौ नन्देषु मरुतो देवा जिह्वायां च सरस्वती कण्ठे च मरुतो देवौ हृदये हव्यवाहनः उदरे पृथिवी देवी पृष्ठे वैवस्वतो यमः पूर्वोऽस्तु वसवो देवो वायुर्जङ्घे समाश्रिताः आदित्यास्वाश्रितो भाले साध्या सर्वाङ्गसन्धिषु अपाने सर्वतीर्थानि गौमुत्रे चाग्नवि स्वयं धृतिः पुष्टिर्महालक्ष्मी गोमयी संस्थिता सदा नासिकायां च श्रीदेवी शीर्षा वसति भामिनी चत्वारे च प्रजापतिः तासां गोप्ता स केशवः गवां दृष्ट्वा नमस्कृत्य कृत्वा चैव प्रदक्षिणे कृता तेन सप्तद्वीपा वसुन्धरा कामदोक्ते स्वयं कामं दोग्धा सन्निहिता मम भोगासस्य विशेषोऽस्ति हस्तसम्पूर्णमात्रतः शतब्राह्मणभक्तेन सममाहुर्यदृष्टिना यैदं पठते नित्यं शृणुयात्मा समाहितः।